2 मिनट सहर बाबू के कमेटी के सदस्य प्रीतम आनंद के लड़की भैल बिया। हाँ वाह वाह क्या बात है। तनी सोहर ऐसा कहे के बाप कैसे कहे के बाप तो कहवा में बन में बबुआ अरे राम तो कहवा में नैया तो कहवा में नैया नु हो ये ललना ये ललना ये ललना कहवा में जन्मे ले गो प्रेसो तो तीनों घरा सोहर ललना कहाँ में जन्मे ले गो प्रेसो तो तीनों घरवा सोहर होला है। कहवा में जन्मे बबुआ रहमा तो कहवा में को भैया तो कहवा में को भैया नो हो ये ललना बेटी भइल बिया लक्ष्मी का अवतार भइल बा आ वो लड़की एकम के भइल बिया। तो ऐसे मन थोड़ करके नहीं खे 500 के नोट धरा देवे के बा। ए ललना कहवा में जन्मे ले गो रे सको तीनों घरवा सोहर होला। ललना कहवा में जन्मे ले गो रे सको तीनों घरवा सोहर होला हो। कहने वाले साहिल आनंद गुप्ता जी उठ जाइए लड़का के चाचा जी। अरे वह चुपचाप बैठल बनी आई है ने अयोध्या में जन्मे है बबुआ रामा तो जलवे में को भैया तो जलवे में को भैया नु हो ये ललना सोहर है ऐसे। ए ललना पर्वत पर जन्मे ले गो रे सो तो तीनों घरवा सोहर होला हो। पर्वत पर जन्मे ले सो तो तीनों घरवा सोहर होला है। लड़की के चाचा जी राजा गुप्ता जी उठ जाइए। बाप रे चाचा जहिया कहले कि चाचा जी बड़े ठीक लगे। राजा जी उठ जाइए के हो लुटावे अंगन सना तो के ही का ननवा तो के ही का ननवा नु हो ये ललना कहीं लुटावे गोले हारो तो बबुनी जो नमलिहली हो।
ए ललना जुग जुग बढ़ो ये बातो तो सभे सुख पाई। लड़की के बाबाजी लक्ष्मी के आगमन भइल बा। लक्ष्मी के चंदा मामा अरे आओ नदिया किनारे राजकुमार गुप्ता जी खड़े हो जाइए। क्या बात है। देखिए हम बड़ा दूर दूर गए लेकिन ऐसा कमेटी हमारा नाम मिलल कसम से माई से हो रहा कि हे माई एक कमेटी की एकता बल तुरी है। भोजपुरिया वस्त्रालय ठीक बा ना वहाँ के आवे कहत खुद आए आ जाए ना आ जाए तो ठीक रही। ए ललना जुग जुग बढ़ो ये बातो तो संतोष सुख पावेले।